जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप मन? और आप मन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत है। आज मैं बनाए बर जाबो चिकन हांडी के साग। ये खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे, काबर कि ये मिट्टी के बर्तन में बने रथे। तो एकर मैं ले हूँ 500 ग्राम चिकन। अब एला मैं अच्छे से दू घाव ले धो डारे हूँ। सबसे पहले एकर हमन खड़ा मसाला ला भून लेबो। तो पैन गरम करके मैं एमे डालत हूँ 1 चम्मच खड़ा धनिया, चार से पाँच लौंग और छोटा टुकड़ा दालचीनी के, छोटा टुकड़ा जावित्री के, एक काले वाले इलायची और 10 से 12 काली मिर्च और दू ठन हरियर इलायची, एक ठन तेज पत्ता और तीन ठन सूखी मिर्च। अब एला अच्छा से हमन भून लेबो। और एकर में डालत हूँ 1 चम्मच जीरा। और सब्बो ला हमन लो फ्लेम में 3 से 4 मिनट तक भून लेंगे। अब एला ठंडा करके मिक्सर जार में डाल के एकर मसाला हमन तैयार कर लेबो। मिक्सर जार में सब मसाला डाल के हमन पीस लेंगे। आप मन देख सकते हो, मैं मसाला पीस डाले हूँ। एक कढ़ाई गरम करबो, ओमे डालबो 1 चम्मच तेल और डालबो तीन मीडियम साइज के प्याज और एकर डालबो 20 से 30 लहसुन और 1 इंच अदरक के टुकड़ा। सब ला हमन अच्छा से ब्राउन होत ले भून लेबो। एकर भून के हमन पेस्ट तैयार करेंगे और ओला हमन अपन चिकन के सब्जी में यूज़ करबो। त मसाला हमर एकर भुंजा गिस हे, एला निकाल देबो हमन, ठंडा कर लेबो। अब एकर पेस्ट बना लेबो। वही कढ़ाई में हमन डाल देंगे 1 बड़े चम्मच तेल। अब हमन सबसे पहले अपन चिकन ला फ्राई कर लेबो। फ्राई करके हमन जब चिकन के सब्जी बनाएंगे तो एकर सब्जी ह बहुत ही बढ़िया लागथे संगवारी हो। त एला 1 मिनट बर हमन ढाक देंगे और 1 मिनट के बाद आप मन देख सकते हो कि हमर चिकन में अब्बड़ अकन पानी छूटिस हे। ते पानी ला हमन सुखात ले एला अच्छे से फ्राई कर लेंगे। त अब तेल रिलीज हो गिस, चालू हो गिस हे, मतलब हमर चिकन ह एकर भुंजा गिस हे। त मैं ह चढ़ा दे हूँ हांडी ला, अउ ये हांडी में डालत हूँ 2 से 3 चम्मच तेल, डाल दे हूँ एक तेज पत्ता। अउ हमन जे मसाला तैयार करे रहेन, अदरक, लहसुन, प्याज ला पीसे रहेन, ते मसाला ला सब्बो एमे डाल के हमन एला कम से कम 2 से 3 मिनट बर भून लेंगे संगवारी हो। मिट्टी के बर्तन में चिकन बनाए बर बहुत टाइम लगथे, लेकिन एकर साग ह बहुत ही बढ़िया लगथे। अउ एमे लगातार हमला चम्मच चलाते रहना है, काबर कि मिट्टी के बर्तन हरे, तेमे मसाला हमर नीचे चिपके लगथे। तो एकर में डालत हूँ एक कन पानी, काबर कि मोर मसाला ह नीचे चिपकत रहिस हे। अउ बढ़िया से एला हमन 2-3 मिनट तक भून डाले हन। एमे डाल देबो 1.5 चम्मच लाल मिर्च पाउडर, आधी चम्मच हल्दी पाउडर और 1 चम्मच धनिया पाउडर। एला भी हमन अच्छा से 2 से 3 मिनट बर अच्छा से भून लेंगे। अउ संगवारी हो, एकर में डालत हूँ एक कन पानी अउ अच्छा से एला मिला दूहूँ। त एमे डालत हूँ संगवारी खड़ा मसाला, हमन जेला भुने रहेन अउ दरदरा पीसे रहेन, ते मसाला ला मैं सब्बो एमे डाल दे हूँ अउ अच्छा से एला हमन भूंज लेबो। अब एकर में डालत हूँ दू ठन बड़े टमाटर। अब एला अच्छा से हमन मसाला मिला देबो, नमक डाल देबो। अउ एला टमाटर ला हमन अच्छा से पका लेबो। ढाक देबो 1 मिनट बर। अब 1 मिनट के बाद हमन ढक्कन हटा के हमर टमाटर में चम्मच चला देबो संगवारी हो। फिर से मैं एकर पानी डाले हूँ, काबर कि मैं बता रही हूँ, मट्टी के बर्तन में जल्दी जल्दी मसाला चिपके लागथे, त हमला अइसने पानी डाल डाल के ही एला भूंजे लागी। त आप मन देख सकते हो, एकर हमर मसाला अच्छे से भुंजा गिस हे अउ एकर कलर ह चेंज हो गिस हे। फिर से एला 1 मिनट बर ढाक देथन। अब 1 मिनट के बाद हमन ढक्कन हटा लेबो। देख सकथो आप मन, मसाला में हमर तेल ह अच्छा से रिलीज हो गिस हे। त अब एमे डाल देबो हमन चिकन, जेला फ्राई करके राखे रहेन। अब एला अच्छा से 1 मिनट बर चम्मच चलाते हुए हमन एला अच्छा से भून लेंगे। अउ ढाक देबो एला। आप मन देख सकथो कि सब्बो मसाला अच्छा से सूखे लगिस हे। अब एला हमन पकाए बर पानी डाल देंगे। जतिक आप मन ला रसा रखना है, ओकर हिसाब से एमे पानी डाल दूँ। सूखा बनाना है तो कम पानी डालहू, रसा रखना है तो ज़्यादा पानी डालहू। अब एला ढक के हमन 3 से 4 मिनट बर पका लेंगे। त 3 से 4 मिनट हो गिस हे, मैं ह एला बीच में एक बार चेक करे रहेंव। लजीज हांडी चिकन ह रेसिपी बन के तैयार हे। मैं डालत हूँ धनिया पत्ती, मिला देबो। वीडियो पसंद आइस होही त मोर वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट्स कर दो अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। बनाओ, खाओ और मोला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।